स्टूडियो, कोयला देवा बाजार। करब इंतजार यार पिपरा के छाव में है। हाँ करब इंतजार यार पिपरा के छाव में मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिर जइहा जइहा। कैसे बताई कितना प्यार करीले जान से भी ज्यादा हम तुह पे मरीले। हाँ कैसे बताई कितना प्यार करीले जान से भी ज्यादा तुह पे हम तो मरीले। प्यार के निशानी दे पाया तुहरा में मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिया जइहा। नैना बेचैन बाटे देखे खाती कब से मिलन के अगिया दिल में जहरता तब से। हाँ नैना बेचैन बाटे देखे खाती कब से मिलन के अगिया दिल में जहरता तब से। लीहे हिल कोरा पीने नहीं आके नाव में मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव